नमस्कार माई जी, समाचार हुणियो के बच्ची बीमार पड़ी, कांई हुओ? अरे कांई कोनी हो, मामोणे गई थी, मामोणे बीमार पड़े न आई, अन पछे अठे आई जे घरे मैं वतायो अन ग्लूकोज चढ़ाया, अन इंजेक्शन लागा सुबह शाम। हमें यूं ही है। अरे मुंडो खोले नी तू। हावळ कीकर वे, हावळ वेणो कोनी, स्कूल जाणो कोनी। अरे मासी, मैं हुणियो बच्ची बीमार पड़ी, कांई बात है, कीकर बीमार पड़ी? अरे कांई कोनी हो, मामोणे गई थी, अन अठूं हंसती खेलती गई थी, मामोणे बीमार पड़े न आई। मैं पछे अठे बतायो डॉक्टर ने, जदे ग्लूकोज चढ़ाया, अन ग्लूकोज चढ़ाया इंजेक्शन दिया सुबह शाम। अन हमें 2 दिन हुआ थोड़ो फर्क पड़ियो, बाकी तो ताव तपतो तो इयो। कांई बात है सा वेवण सा, कांई वो बच्ची रे बीमार पड़ी री कांई? अरे कांई कोनी हो, मामोणे गई थी, अन मामोणे बीमार पड़े न आई, अन आई जदे मैं डॉक्टर ने बतायो, डॉक्टर देख्यो अतरो ताव आयोड़ो, जदे ग्लूकोज चढ़िया दो तो, अन हमें इंजेक्शन लागे सुबह शाम, हमें 2 दिन हुआ फर्क पड़ियो है। मोंदी वेन I उठूं। मारो पीर रो नाम लेवा री जरूरत नहीं है घड़ी घड़ी। तो मामोणे जानी बीमार पड़ी है, बीजो कांई हुआ है? ना आपां घरे तो कोई बीमार पड़ी कोनी है, मामोणे जावे जदी बीमार पड़े। आवे जिनी को मामोणे गई बीमार पड़ी, मामोणे गई बीमार पड़ी। हैंगो रे धके गीत गावणे जरूरी है। तो बीमार वई जे तो कहणी ज पड़ी, कठे बीमार पड़ी। काले मने पूछे के लागी कठे, तो इज कहूं उठे लागी। बीमार वई जो कहणी पड़ी, उठे बीमार वई। बीमार पड़ी तो मैं आप ही हावळपो कराऊं, मारे पीरियो ने बदनाम करवा री जरूरत कोनी है। बीमार पड़ी, बीमार पड़ी, आवे जने धके मातो खाओ, हमें मारे पीरियो नाम लीजो मती कनी धके। वाह वाह, नाम नी लऊं। हूँ तो बोलूं आकूं, मुंडो बंद ही राखूं। घासो दऊं मने। अरे जय जिनेंद्र वेवण सा। काव्या रे कांई वियो? व्हाट्सएप नी तोरे, व्हाट्सएप भेजियो। कांई कोनी हो, मामोणे गई थी ने मामोणे हूँ बीमार पड़े न आई। पछे घरे आई जदे मैं बतायो ने ग्लूकोज बीजा चढ़ाया ने हमें हावळ हुई है, 2 दिन हुआ बीमार थी। चाय रो कहूँ, वींदणी वणाई सा। अरे सा रो मत कीजो वींदणी हो, मैं सा पिए न आयो। ठीक है सा, वेवण सा, चलूं मैं, हाँ, ध्यान राखजो बेटी रो।